कल से नाजरीन बहस एक ही चल रही है कि ये जो नया प्रोसेस हमारे सामने आया है, पहले चीफ जस्टिस की सिलेक्शन का, उसके बाद जो कॉन्स्टिट्यूशनल बेंच बनना है, क्या ये अदलिया की आज़ादी के ऊपर एक हमला है या फिर पाकिस्तान के अंदर जो दूसरी राय है, हुकूमती राय है कि पाकिस्तान के सिस्टम के अंदर शफाफियत लाई गई है, ख़ास तौर पर जो है सुप्रीम कोर्ट के जजेस की सिलेक्शन के हवाले से। इससे पहले जो है वो यही होता था कि जो है जजेस खुद ही सिलेक्ट करते थे और अपने वो जो मुख्तलिफ मुबैना तौर पर जिन लॉ कंपनीज़ के साथ वो काम किया करते थे वहीं से लोग आ जाते थे बहैसियत जजेस। एक कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट हुई, इसके ऊपर इंटरनेशनल जो रिएक्शन आ रहा है वो भी आपके सामने सबसे पहले रखते हैं। पाकिस्तान जो है आईसीजे, इंटरनेशनल कमीशन ऑफ ज्यूरिस, एक वेल रेप्यूटेड इंटरनेशनल एक ऑर्गेनाइजेशन है, उसकी तरफ से ये बताया गया है कि 26 कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट इज ए ब्लो टू द इंडिपेंडेंस ऑफ द जुडिशरी। गुज़िश्ता रोज़ एक्सप्रेस ट्रिब्यून की जो हेडलाइन थी वो आपके सामने रखते हैं कि पाकिस्तान के अंदर जो जुडिशरी है उसके जो पर हैं उनको काट दिया गया है, जुडिशरी विंग्स क्लिप्ड। आज एक बड़ा ही इंटरेस्टिंग छापा गया है कार्टून, पाकिस्तान का जो बड़ा अंग्रेज़ी का अखबार जिसको ये बताया जाता है कि सबसे ज़्यादा जो है तस्दीक शुदा उसको लोग मानते हैं। आप देख सकते हैं नाजरीन, जो है रियासत के 3 स्तून हैं, पार्लिमान का स्तून है वो अपनी आबोदाब के साथ खड़ा है, उसके सामने है एग्जेक्टिव, चूँकि पार्लिमान से एग्जेक्टिव मौजूद होती है, वो आपको नज़र है वो भी खड़ी है, लेकिन जुडिशरी जो है, अदलिया जो है वो दैट हैज़ बिन कट टू साइज। उसका जो है आप देख लेंगे कि उसने जो सपोर्ट प्रोवाइड करनी है रियासत को बकौल ये जो कार्टून के डॉन के अंदर छपा है वो नहीं है। न्यूयॉर्क टाइम के अंदर भी देख लें नाजरीन, इसको खबर को कवर किया गया है चूँकि बड़ी खबर है। जुडिशियल ओवरहॉल स्क्वीक्स थ्रू आफ्टर हाई पॉलिटिकल ड्रामा इन पाकिस्तान, ये देख लें। ब्लूमबर्ग ने भी इसको कवर किया है, पाकिस्तान लॉ मेकर्स चेंज कॉन्स्टिट्यूशन टू स्ट्रेंथन इन्फ्लुएंस, के हुकूमत का जो इन्फ्लुएंस है वो बढ़ जाएगा। द गार्डियन देख लें नाजरीन, पाकिस्तान गवर्नमेंट कर्ब्स जुडिशरीज पावर आफ्टर एलेज्ड हरासमेंट ऑफ एमपीज, ये भी आप देख लें मुबैना तौर पर। रॉयटर्स, पाकिस्तान पासेस कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट एम्पावरिंग पार्लियामेंट टू पिक टॉप जजेस। उसके बाद द टाइम्स ऑफ इंडिया, इन डेड हीट ऑफ नाइट, ये बड़ी इंटरेस्टिंग हेडलाइन निकाली है। इन द डेड ऑफ नाइट नाजरीन, पाकिस्तान shackles its judiciary. What is Pakistan's 26th constitution amendment and why is it is so controversial? ये भी उन्होंने हेडलाइन निकाली है। इसी तरह अल जज़ीरा ने पाकिस्तान passes amendment empowering parliament to pick top judge, ये तो हो गया इंटरनेशनल रिएक्शन इसके ऊपर। अब ये जो रिएक्शन आ रहा है इसकी बुनियादी सी वजह भी नाजरीन बनती है 12 रुकनी कमेटी जिसने आज पाकिस्तान के नए चीफ जस्टिस का इंतखाब करना है, उसमें जो हुकूमती अरकान नाजरीन 3 पाकिस्तान मुस्लिम लीग नून की तरफ से हैं, लॉ मिनिस्टर आजम निताज साहब, ख्वाजा आसिफ साहब हमारे सियालकोट से, एहसन इकबाल साहब आगे नारोवाल से, शाइस्ता परवेज़ लाहौर से हैं, रुकने जो है वो मुस्लिम लीग की MNA हैं, और 3 ही ये लोग हैं पाकिस्तान पीपल्स पार्टी से, इत्तेहादी है हुकूमत की, सेंटर फारूक H नाइक, राजा परवेज़ अशरफ, नवीद कमर और राना इंसार, ये है इनका ताल्लुक है MKM के साथ। ये ज़ाहिर है हुकूमती इत्तेहाद का वो भी हिस्सा हैं और इस वक्त कैबिनेट के अंदर भी बैठे हुए हैं। अपोजिशन सेनेटर कामरान मुर्तज़ा नाज़रीन, ये इनका ताल्लुक JUF से है, सेनेटर बैरिस्टर अली ज़फ़र अपोजिशन रुकन सेनेट से, PTI से इनका ताल्लुक है, और बैरिस्टर गौहर और साहबजादा हामिद रज़ा खान PTI एंड सुन्नी इत्तेहाद कौंसिल। हसन, सबसे पहले इसमें अब कोई दो राय है, 2/3 मेजॉरिटी से नए चीफ जस्टिस का इंतखाब होना है। 2/3 मेजॉरिटी वाज़े तौर पर हुकूमती इत्तेहादी जमातों के पास है पार्लिमानी कमेटी के अंदर, वही मैं अर्ज कर रहा हूँ। मैं वैसे और किसका कर रहा था, चलिए मैं ये कह रहा हूँ कि ये जो क्रिटिसिज्म पूरी दुनिया से भी आ रहा है, कल आप पाकिस्तान के भी सारे अखबारात के अंदर जो एक छपा क्रिटिसिज्म, आप इसको किस नज़र से, किस जाविये से देखते हैं कि इसमें तो कोई दो राय नहीं है कि जो हुकूमती इत्तेहाद के अंदर जमातें मौजूद हैं वो अपनी मर्जी से टॉप 3 जजेस में से एक जज का इंतखाब करने के काबिल हैं? जी बिल्कुल, उनके पास 2/3 मेजॉरिटी है, 2/3 मेजॉरिटी थी दोनों ऐवानों के अंदर, तभी ये 26वीं आईनी तरमीम हुई है।
یہ پاس ہوئی ہے. دیکھیں مجھے تو بات یہ ہے کہ میں تو زاویہ یہ دیکھوں گا کہ جب جنرل مشرف نے مارشل لا لگایا تھا پاکستان میں تو مجھے یاد ہے دوردرشن نے ہمارے تمام چینلز بند ہو گئے تھے. میں پی ٹی وی تھا تو وہ پی ٹی وی اور پی ٹی وی 2 تھا تو وہ جو ہے بند ہو گیا تھا. تو وہ ہیڈ لائن لگی تھی کہ پاکستان کے سیناپتی مشرف نے خود ہی اچھل کود کر کے جو تاج ہے اپنے سر سجا لیا. تو ہماری عدلیہ نے خود ہی فیصلہ دے کر یہ اختیار اپنے پاس لے لیا تھا کہ جناب ہم جو ہے وہ سینیورٹی پرنسپل یہ لے آئے تھے. یہ آئین کی منشا نہیں تھی. ایک بات دیکھیں, اور آئین کی منشا جب نہیں تھی اور خود ہی جب فیصلہ کیا تو اس دن سے انہوں نے جوڈیشل مارشل لا ملک میں لگا دیا تھا. اب پارلیمنٹ نے اپنی جو سپیس ہے وہ جو انکروچ سپیس تھی وہ واپس دی. افتخار چودھری صاحب سے میں سٹارٹ کر رہا ہوں. اب یہ دیکھیں کہ جس مشرف صاحب کے مارشل لا کو تو پوری دنیا غلط کہہ رہی تھی, اس کو جو ہے وہ انہوں نے مور لگا دی اس کے اوپر. سب آپ کو 17ویں آئینی ترمیم کا پتہ ہے؟ ہماری عدلیہ نے 17ویں آئینی ترمیم کا پتہ ہے؟ انہوں نے یعنی وردی کے اندر پرویز مشرف صاحب کو, پارلیمان نے کیا تھا, مشرف صاحب کو بھی انہوں نے الیکشن لڑنے کی اجازت دی تھی. کورٹ میں میٹر گیا تھا سر, پارلیمان نے انڈورس کر دیا تھا, کورٹ میں بھی میٹر گیا تھا جی, اور کورٹ میں بھی انہوں نے اجازت دے دی تھی. تو یہ ہماری عدلیہ کا یہ مطلب یہ ان کی روایت چلی آ رہی ہے. تو اب اس روایت کو جو روایات یہ قائم کرتے آ رہے ہیں, جو گینیز بک آف ورلڈ ریکارڈ میں اپنے نام لکھواتے آ رہے ہیں, تو اب ان کو کہا گیا ہے کہ جی آپ تشریح کے نام کے اوپر ٹرائیکاٹومی آف پاور کی ڈیفینیشن کیا ہے؟ جی ٹرائیکاٹومی آف پاور کی ڈیفینیشن جو تھی اس ڈیفینیشن کو غلط ثابت کیا ہماری عدلیہ نے. انہوں نے اور یہ 26ویں آئینی ترمیم نے اس کو مضبوط کیا ہے. جو پارلیمنٹ کا اختیار تھا اس پر انکروچمنٹ کی. نہیں میں کہہ رہا ہوں آپ جب اپنے دائرہ اختیار سے نکل کر, میں کہہ رہا ہوں مضبوط کیا ہے. نہیں 26ویں آئینی ترمیم نے بالکل جو ہے وہ توازن کو جو ہے وہ مضبوط کی ہے. یہاں توازن خراب ہو چکا تھا. عدلیہ جو ہے ہر معاملے میں مداخلت کر رہی تھی. یعنی جیسے وہ حیدر نقوی صاحب کہہ رہے ہیں اور فیصل واڈا صاحب جس طرح بات کرتے ہیں, وہ بڑی زبردست بات ہے کہ وارڈ وائی کے چکر میں پی کے ایل آئی کے معاملے کے اندر جناب آپ جو ہے وہ مداخلت کر رہے تھے. آپ پی آئی اے کے اندر چلے گئے, آپ ریکارڈ کے اندر چلے گئے, آپ نے پورے ملک کا بٹا بٹھا دیا. اسٹیل مل کے اندر آپ گئے, اچھا ناظرین معاملے کے اندر آپ نے مداخلت نہیں کی.